हेलो हेलो। हाँ हेलो, कैसन बड़ा छोटू? ठीक बानी, बस तनी मनी मन घबराता। काहे हो, का बात बा? कुछ ना, बस यह सोचत रहनी है कि हमनी के साथ जिंदगी भर बना रही कि ना यार। ई का फालतू सोचेला? तोहरा और अपना बारे में घर भर के बता देले बानी, खाली पापा के बतावल बाकी बा। आ टेंशन मत ला, कौनो अच्छा मौका देख के पापा के बता देम। सुना ना, अगर कहतू तो आके एक बार मिल लेती। ठीक बा, आ जा, हमहू भाभी से बता देतनी। तीनों लोग मिल के बात करे के, फिर आगे सोचल जाई का करे के बा। ठीक बा, तब आवतनी। का हो, काहे तोहर मन घबरात रहे? कुछ ना यार, बस ये सोचत रहनी है। भाभी रुए बताई ना, केंगा हमनी के बियाह होई, केंगा हमनी के एक साथ होकली, कोनो प्लान बताई। आरती, के बारे तोरा साथे के कर आवाज आवता ही? के हो ना भैया? खोल तो दरवाजा तनी देखी। हम दौड़ा वाला ठीले का ही देखबा, इज्जत पर दाग लगावे आइल बा। मारो मरते मारो खराब कर देला सी। बेवफा तू रहलू बेवफा, अपने ही अपने के दिहले ए रानी, सोच समझ के दगा। जनी बहा पगली प्यारे आप
भय। रानी तहरा से अर्जीबा मोरी है तत्काल, अपना संगे हमरो माई बाबू के तू रखिया ख्याल।